अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। डीजे मनीष रक्सौल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सनम बेवफा पे एतबार काहे हो जाला, सनम बेवफा पे एतबार काहे हो जाला। मिलते नजरिया ही प्यार काहे हो जाला, मिलते नजरिया ही प्यार काहे हो जाला। मोहब्बत में दिल बर्बाद काहे हो जाला, मोहब्बत में दिल बर्बाद काहे हो जाला। मिलते नजरिया ही प्यार काहे हो जाला, मिलते नजरिया ही प्यार काहे हो जाला। रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। दिलवा हो जाला काहे दिल के शिकार हो, काहे के बनबला बोला राम जी तू प्यार हो। दिलवा हो जाला काहे दिल के शिकार हो, काहे के बनबला बोला अजनबे पे एतबार काहे हो जाला, गैर अजनबे पे एतबार काहे हो जाला। मिलते नजरिया ही प्यार काहे हो जाला, मिलते नजरिया ही प्यार काहे हो जाला। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। दिलवा दीवाना होला काहे के प्यार में, चैन काहे लूट जाला के मुलाकात में। दिलवा दीवाना होला काहे के प्यार में, चैन काहे लूट जाला मुलाकात में। मनवा न माने बेकरार काहे हो जाला, मनवा न माने बेकरार काहे हो जाला। मिलते नजरिया ही प्यार काहे हो जाला, मिलते नजरिया ही प्यार काहे हो जाला। सनम बेवफा पे एतबार काहे हो जाला, मिलते नजरिया ही प्यार काहे हो जाला, मिलते नजरिया ही प्यार काहे हो जाला। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।